मदानंदरे हरा विजक कुमार प्रजापालन करती कौशिक नगर लखे प्रजाकर कामना मोहर लखे प्रजाकर कामना मोहर आह कि सुंदर कि मन मोर कि मन मोर महामंत्री सुमंत महाराज राज्यर समस्त कुशल अच्छा तो हाँ महाराज बेनिकार जोड़ी मंत्री कहती बासुची एक बात भोगा पोते घेना एक भोगा पोते घेना महाराज तुम जान जो दिन मो स्त्री आम मान सुखसार भसाई चलीगले से दिन तुम आत्मार शांति ना महामंत्री सुमंत किए कथा कहते महाराज मो आत्मार शांति ना कि कहि मो दुखर कथा किए कथा महाराज तेरे शुणु तो महामंत्री सुमंत महाराज शुण मंत्री बर ओ कहिबागीर शुण मंत्री बर ओ कहिबागीर प्राण संगी हेला दूर रे शुण मंत्री बर
মোর মথা বেলু বেলা ঘুরি যায় মোর মথা মনে পড়ি থাকে তাহার যে গাথা ই ভাগ্যটে মোহর রে সুড় মন্ত্রী বর महाराज যে ওরা চেরা যাচ্ছি ন খায় সে রাজটি কেবে শোভাব ন খায় ই ভাগ্যটে মোর রে শুন মন্ত্রী বর মহামন্ত্রী সুমন্ত महाराज তুমি জানিছ যে রাজ্যরে রাজা স্ত্রী নথায় সে রাজ্যটি কেবে মধ্য শোভন নুহে ये कदा कहते महाराज ଆଉ ଏକ କଥା ମନେ ପଡ଼ିଗଲା ମହାମନ୍ତ୍ରୀ ସୁମନ୍ତ वो कदा महाराज ଆସନ୍ତାକାଲି ମୋ ପୁଅ ଆକାଶର ଜନ୍ମଦିବସ ପାଳନ ହେବ ଆଜି ପ୍ରଭାତେ ବାର୍ତ୍ତା ଜଣାଇ ଦିଅ ଏଇ କୋଶଳ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ठीक है महाराज ତେବେ ଜଣାଇ ଦିଅ ମହାମନ୍ତ୍ରୀ ସୁମନ୍ତ हाँ महाराज